बहुत बढ़िया गाना एम्स म्यूजिक से हमारा कमरा में कमर रखे जो गाना के आप सब सुनी बहुत सारा गा दी और रील में ट्रेंड है। देखिए कल के एम्स म्यूजिक पर एगो बड़ा ही प्यारा गाना कमरा में कमर जड़ा स्पेशलिस्ट गाना रिलीज भइल बा हमारा भैया के। तो जे भी हमारे भाई दोस्त मित्र और प्रमोद प्रेमी यादव भैया से प्यार करेला श्रोता हमके देख और सुन रहा बा हमारा ब्लॉग पे, आप सबसे रिक्वेस्ट बे भैया कि बहुत ही प्यारा गाना बा। ये गाना का आप सब सुनी, स्पेशल ठंडी स्पेशल गाना बा। म्यूजिक से गाना होता बहुत बड़ा है कहिए भी कल एगो म्यूजिक से गाना होता लिपस्टिक ललका गोरी जो बहुत बढ़िया गाना बा। आप सब गाना के प्यार से बात दी। हाँ तो कल आप सब अपन बहुमूल्य समय निकाल के वेब म्यूजिक चैनल पर बहुत ही प्यारा गाना सॉन्ग रिलीज हो रहा बा लिपस्टिक ललका। तो वो गाना का आप सब प्यार दुलार दीजिए। बाकी आप सब गाना विश्वास बा कि आप सबके गाना बहुत पसंद आई। लेकिन हमने के जा रहा बन जा सोनू भैया बड़े हमने के जा रहा बन जा कहीं कहाँ जा बन जा हमने छपरा। अभी तो स्टूडियो जाए जा कुछ गाना गाए जा ओकरा बाद हमने के निकलब जाए छपरा। आज छपरा में जाए जा धमाल करे। हाँ तब हमने के बैठल बन जा गाड़ी में। विशाल कहाँ बोलन। बाकी आप सब ऐसे ही हर गाना के प्यार दुलार दी है। पिंटू प्रेमी जी बाड़े, सोनू भैया बाड़े, जितेंद्र भाई बाड़े और आप सब गाना के प्यार दुलार दे रहल बानी। और ये स्पेशल ठंडी स्पेशल गाना रिलीज भइल बा कल के एम्स म्यूजिक पर। वो कंपनी के गौर गाना बड़ा ही अच्छा रिस्पांस मिल रहा बा। हिरोवर होता और ये ठंडा स्पेशल गाना है। हमनी के अब निकलब जा ऐसे ही आप सब प्यार देते रहे हमारा न्यूज़ चैनल अनप्लग रंजीत यादव के। बहुत सारा आप सब प्यार दे भी रहल बने। आज रात के हो सके तो लाइव। हाँ आज पेज से लाइव आइब हम। और आप सबके हम बता दी कि वो गाना सारे गामा हम कंपनी से रिलीज भई रहे कुछ दिन पहले। वो गाना के रील्स 5.5 लाख हो गई कमरिया कसाइल घघरिया से। तो वो गाना के भी आप सब खूब कसाइल कमरिया और बड़ा ही प्यारा गाना बहुत ज्यादा रील्स पर वायरल हो रहा बा सॉन्ग। देखिए माने 4 दिन के अंदर वो गाना के 4.5 लाख रील्स बनल बा। एगो बहुत बड़ा ये कामयाबी कहल जाई। आप सब भी सारे गामा हम कंपनी पे जाके वो गाना के खूब प्यार दुलार दीजिए। बड़ा ही अच्छा वीडियो बाटो, वीडियो माने वीडियो के जवाबे नहीं है। और गाना भी बहुत प्यारा बा। वो गाना के खूब प्यार दुलार भी मिल रहा बा। बाकी शेर है सोना के बहुत ज्यादा प्यार मिल रहा बा। सब गाने आप सबके प्यार से बात के बदौलत म्यूजिक से गाना होता बहुत बड़ा है कहिए भी कल एगो म्यूजिक से गाना होता लिपस्टिक ललका गोरी जो बहुत बढ़िया गाना बा। आप सब गाना के प्यार से बात दी। हाँ तो कल आप सब अपन बहुमूल्य समय निकाल के वेब म्यूजिक चैनल पर बहुत ही प्यारा गाना सॉन्ग रिलीज हो रहा बा लिपस्टिक ललका।